ଆପଣଙ୍କର ପ୍ରିୟ କବି ରଘୁବର ଦାସ ତାକୁ ଟିକେ ସରଳୀକରଣ କରିଦେଲେ। ସିଏ କଣ କହିଲେ ଟିକେ ଶୁଣିବା। କହିଲେ ବହୁ ଚାଲି ନ ଜାଣିଲ ତାର ପାଦ ପଡୁଥାଇ ବଙ୍କା ଚାଲି ନ ଜାଣିଲ ପାଦ ପଡୁଥାଇ ବଙ୍କା ଚାଲି ନ ଜାଣିଲ বহু ଯେଉଁ ଦିନ ସଳଖି ଚାଲିବ বহু ଯେଉଁ ଦିନ ସଳଖି ଚାଲିବ ଆଉ ଘରେ ପଡ଼ିଯିବ ଢକାବ ଚାଲି ନ ଜାଣିଲ ତାର ପାଦ ପଡୁଥାଇ ବଙ୍କାବ। ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଜୋର ହସ୍ତରେ ନିବେଦନ କରୁଛି ମୋ ସାହୁ ଭାଇର ପାଲାରୁ ଆପଣ ମାନେ କି ଶିକ୍ଷା ଲାଭ କଲେ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ପାଳିରେ ଭଗ୍ନ ସଭାରେ ଆପଣ ମାନେ ଅକିଞ୍ଚନ ନିକଟରୁ କି ଶିକ୍ଷା ପାଇବେ ତାକୁ ଟିକେ ଦୟା କରି ମନନ କରିବେ ଚିନ୍ତନ କରିବେ। ये आई माँ कहानी भाई तमे गाउच आउ तुमको टिके लाज लागुनी 75 वर्ष बयस रे मु उपनीत तमे मोठू 10 वर्ष सान कौन करुछ पाला की पाला करती र बहु चाली न जानइलो तार पाद पडु थाई बंका आउ बहु जाउ दिन सड़खी चलिबो ता घरे पड़ी जीवो डका लक्षण सारे से कोन आम ग्रामर बहु की ना ना आज्ञा आमर बालीपाटना ग्राम बहु महांती पाटना ग्रामर बहु की ना ना आज्ञा तुम ग्रामर बहु की से तो आम गाडी खेइबो ए चोरी जाई छांता तुम गा निखेई बहु कथा को आसी एठी मु कहिबा पाई अरे सुन से केउ बहु चली जानी नहीं जार पाद आज अंका बंका हेई पडुछि पुणी से बहु जेउ दिन सीधा सड़क चली जीव से दिन ता घरे डका पड़ी जीव ताले से बहु किए आपनकर श्वेता श्वेतोपनिषद सेता सेता उपनिषद श्वेता श्वेतोपनिषद मोर हौ आ को दिन हबो मोला उली कोन मला परे हबो उपनिषद रो गोटे श्लोक गाउछि आज्ञा कहले सत्सतानी दिवारात्र एकविंशति एतत् संख्यात मंत्र जपति सर्वदा हे मोर गुणी ज्ञानी विवेकी महोदय माछियो माने सब मन दई सुन प्रत्येक मनुष्य 24 घंटा भितरे 21,600 प्राणवायु को नासापुरा देई गर्भ को नउछ हे लक्ष्मण ए जो निश्वास प्रश्वास रूपक पवन बहु नासापुरा देई सीधा सड़क शिशुमना द्वार देई चली जीव से दिन ए घरे डका पड़ी जीव रे ताहले निश्वास प्रश्वास रूपक पवन को बहु सहित तुलना कले कहीं रघुवर दास आई माँ कहानी आज्ञा गपीवा को आसिले र बिकलिया ही कहले कहले काली भाई ना पाला गाइले पैसा नेबे मु गाई पारले मते पैसा दबो काई केते बिकलिया होउछ र तमे तो पेंशन पाउछ मो ठारू अधिक कहना मु रिटायर कली 11 मसिहारे तमे रिटायर कलो 21 मसिहारे तमे एते बिकलिया कही पैसा कई मागुछ र आज माँ माने आपण माने किछि पैसा देइचंती मो साउ भाई फुली जाइछि चिंता करिछि पंडा भाई ना आउ शेषरे पैसा पाइबनी किने पैसा पाइ मो साउ भाई बिकलिया होउनी हमर कोन पैसा अभाव अछि कि हम सार कर के त गयो हमर 3 वर्ष घर थाई है नै मां जहा
দে চামচ পুছিয়াটা দে আরে না পয়সা পাই মু কাঙ্গাল নুহ শুণ কাহিকি নিঃশ্বাস প্রশ্বাসକୁ বহু সহিত তুলনা কলে রঘুবর দাস যে ঘরর বহু তাকে বাহার লোক দেখিবার সুযোগ পায় না পবনকু আপন মানে আখিরে দেখিছন্তি কি না কেবল অনুভব দ্বারা আপন মানে জানুচন্তি পবন বহিলা সেমিতি ঘরর যে বহু তাকে বাহার লোক দেখিবার সুযোগ পায় না আগ কালরে মা মানে মুন্ডরে ওঢ়ଣା দেই যেতেবেলে কলসি ধরি গাঁ দাণ্ডরে চালি যাউଥିଲେ পানি পাই লোক মানে অনুমান করুଥିଲେ অমুক ঘর বহু বোধে হেইথিব এই রক্ষণশীল নীতি উপরে কবি সম্রাট ভঞ্জঙ্কর অভিমত বৈদেহী সুবিলাস গোটায় পদ গাইবা ইয়ে বড় ভিকি উঠিলা লঙ্কদেবীঙ্কর আবির্ভাব হেলা দশাস্য রাবণ নিকটরে বেশ বেশ শৈচী নিদরে রাবণ লঙ্কদেবী ডাকিলে রে রাবণ বর্তমান রামদূত হনুমান আসিছি অশোক কানନରେ সীতা ঠাব করে চালি যাব সময় ଅଛି মর্যাদা পুরুষোত্তম রামচন্দ্রঙ্কর কর কমলরে তাঙ্কর সহধর্মিণী জনকাত্মজা সীতাକୁ অর্পণ কর নিদ ভাঙ্গি গলা রাবণর কথাটা সত কি মিছ ইয়াকু পরীক্ষা করিবা পাই বড় ভিকি উঠি যাও দুষ্ট বড় ভি অর্থ অট্টালিকা অট্টালিকা উপরকু যেতেবেলে রাবণ উঠি গলা বেশ বড় ভিরে সীতা কলে পুষ্ট পৃষ্ঠ জনক নন্দিনী সীতা জানিলে জানিলে বোধে রাবণর আগমন নিশ্চিত তেণু ভয়াতুরা অবস্থারে জনকাত্মজা সীতা মুন্ডরে হাতে বহଳର ওঢ়ଣା দেই রাবণ আড়ুকু পৃষ্ঠ কি পিঠি দেই বসি যেমিতি রাবণ মোর মুখ দর্শন করিবার সুযোগ ন পাউ রে তেণু আগ কালর মা মানে হ্যাঁ মুন্ডরে ওঢ়ଣା দউଥିଲେ মোস্টলি দাও রহ ମୋ ମୁଖକୁ ବାହାର ଲୋକ ଦେଖିବାର ସୁଯୋଗ ନ ପାଉ କିନ୍ତୁ ଏହି ପଦ ଉପରେ ଆପଣଙ୍କର ଜ୍ଞାନପୀଠ ପୁରସ୍କାର ବିଜେତା ସଚି ରାଉତରାୟ ରାଉତରାୟ ତାକୁ ଟିକେ ସମାଲୋଚନା କଲେ କହିଲେ ହେ ଭଞ୍ଜ ମହୋଦୟ ଆଜ୍ଞା ଆପଣ ଯଦି ଆଜି ବଞ୍ଚିଥାନ୍ତେ ହଁ। ଏ ପଦ ଲେଖି ନଥାନ୍ତେ ନା ନା ଆଜିର ବହୁ ବୋହୂ। ଆଉ ମୁଣ୍ଡରେ ଓଢ଼ଣା ଦଉନି କରୁଛି କଣ କଣ ସଚି ରାଉତରାୟ ଲେଖିଲେ କଣ ଲେଖିଲେ କହିଲେ ସିନେମା ଯାଉଛି ଯେବେ ନୂଆ ବୋହୂ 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 ହାଇ ହିଲି ଜୋତା ହୟରେ ତୋରାଉ ଆଇଲି ଯୋତା ଭୟରେ ତୋଡ଼ାଉ ଜାଣିଛି ଶିଖରେ ଚଷମା ନୟନେ ଜାଣିଛି ଶିଖରେ ଚଷମା ନୟନେ ରୁମାଲ ହଲାଇ ଚାଲେ କେରେ ଘନେ ରୁମାଲ ହଲାଇ ଚାଲେ କେଡ଼େ ଘନେ ଜନ୍ମ କରିଥିଲା କୁନି ପୁଅ ତାର ଜନ୍ମ କରିଥିଲା କୁନି ପୁଅ ତାର କାନ୍ଧରେ ପକେଇ ପଛେ ଆସେ ବର କାନ୍ଧରେ ପକାଇ ପଛେ ଆସେ ମୋର ସଚି ରାଉତରାୟ ଲେଖିଲେ ଥିଲା ଆଜ୍ଞା କହିଲେ ସିନେମା ଯାଉଛି ଯେବେ ନୂଆ ବୋଉ ହାଇ ହିଲି ଜୋତା ପୟରେ ଚଢ଼ାଉ ଭ୍ୟାନିଟି ଶ୍ରୀ କରେ ଚଷମା ନୟନେ ରୁମାଲ ହଲାଇ ଚାଲେ କେରେ ଘନେ ଜନ୍ମ କରିଥିଲା କୁନି ପୁଅ ତାର କାନ୍ଧରେ ପକେଇ ପଛେ ଆସେ ବର ମୋସ୍ଟଲି ଯାଉ ଏ, ଦେଖୁନା ବରକୁ